श्री गणेशाय नमः। नारदुवाच शीर्षा देव गौरीपुत्र विनायकं भक्तावासंस्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धे प्रथमं वक्रतुण्डं एकदन्तं द्वितीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रचतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विक्रमेव च सप्तमं दुर्वर्णतार्थकं नवमं पादचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं द्वादशं गजाननं द्वादशैतानि नमानि त्रिसन्ध्यं पठे नरः न च विघ्नभयस्तस्य सर्वसिद्धिकरः प्रभो। विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं। जपे गणपति स्तोत्र षड्विमासे वल्लभे समये सर्वे सिद्धि च लभते नात्र संशया। अष्टोत्तर ब्राह्मणे वेच्च लिखित्वाय समर्पयते तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादकम्। इति श्री नारद पुराणे संकल्पनाशक श्री गणेश स्तोत्र संपूर्णम्।